आए मारा आरती आहो बीसा रा लसो गा आहो यादा दिलई आइला आगे माँ आइए आगे गाना हमें छोड़ दुल्हन जल्दी से करियो कामना से कुछ न है बनाइए आगे सीता के गई सिंधु उड़पा एगे दक्षिण हेगे एगे दक्षिण दांती लगे हेगे एगे दक्षिण लगे क्या दिमाग कर छे पढ़िया एओ बाबू अरे एगे दक्षिण हेगे दांती लाए के लोग ए दुल्ही दक्षिण ए हे दुल्ही हे माग की भेला दुल्हन क्या काने छो हो पोपी नगरी के हाँ माँ बहन बाबू भैया दुआर पर हाँ बोलो ने स्वामी के नाम से हाँ कुश के कुश पुत्र बना के बैसलिए दुल्हन तू यही बात न काने छो हो नहीं आय तब कहल को माँ की कहल कहे जोर जबरदस्ती माँ बहन से हाँ सीत के सिंदूर भुआ देबै दुल्हन तू नहीं काना हम जी से बात करे छी दुल्हन लाही चूड़ी फोड़ देते नहीं देबै फोड़े ले तू किया काने छो दुल्हन एगे केना केना पैगे ए हेगे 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 ए दुल्हन ए हेगे ए रे की चरे एओ बाबू दक्षिण हेगे बढ़िया बढ़िया नहता हेगे दक्षिण हेगे दांती लाग गेले ए हे हे दुल्हन हेगे ए रे तू तू बाबा क्या काने छी रे पानि लग दे पानि दही ने हेगे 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 ए हे दुल्हन हे तई ना गए। हाँ माँ। अभी तू अस्थिर रह दुल्हीन। अभी मर जतियो हे गे। हम पूछै छियै ने मरर जी। बड़की माँ। हाँ। हे गे तोहर पुतो एते काने किया लागे छो? मरर जी तू हमरा की हमरा पुतो के कहि देलहु जे हमर पुतो एते कानै छै? बड़की माँ गे। तोरा हाँ। पुतो के की कह देते? हैं? की कहलकै हँ? कुछो ना कहलको। मास्टर साहब की कहला? हाँ? अहें बताबियो ओकरा पुतो के हमें की कहलिए ये? खाली अपने ज्यादा कहलको दुल्हीन दुल्हीन ये कर्म क्रिया बुझै छियै, दाह संस्कार करे पड़त। ई ते अपने दाह संस्कार कए लेतो। तोरा ई बात कहना चाहिए। आए हो मरर जी, मरर जी तोरा ई बात दुल्हीन के कहना चाहिए। हमें कोन खराब गप कह देलिए? हे हो मरर जी। हाँ। के एहन आदमी रहे जे तोरा पोपीपुर के मरर बना देलको? हे गे। तोरा पास ज्ञान नहीं भेलो। बड़की माय ओते तू हमरा ज्ञान नहीं दी। अपना तो ज्ञान छेबे नहीं केलो, चल देली दोसर के ज्ञान देले। हैं? तू केना के हमरा पुतोह के एते एते बड़ी बात कह देलो? हमर पुतोह हक्कन के कानै छै। आ तू केना के जब बड़की माय। हे गे, जब तोरा बेटा के 12 बरस बीत गेलो त केना के तू घर में राखने छी? हैं? ओकर दाह संस्कार करबी ने? उल्टे चोर कुतवाल का डाटे गे। बड़की माय गे। हाँ। आय नहीं मान भी त ये पोपीपुर नगरी में तोरा से जोर जबरदस्ती बेटा एक के बात दाह कह दै छियै संस्कार मरर जी। करेबो। तोरा कहियो टा नहीं धैर्य रहला कि जब हम माता जी के कहले छी त हमरा एकरा पुतोह के किया कहबै? हमरा की पता, हमें तो बुझलियो ओकरो कह के भेजलकै ये। हमर पुतोह बीमार भए गेलै, तू इलाज करा देबहो? आगे तोरा पुतोह के देखलकै ये से तोरा संग के पुतोह और छै केकरे से? तोरे टा त पुतोह छै। एक बात कह दै छियै मरर जी। की बोल? उमर भए गेल, ज्ञान नहीं भेलै ये। हैं? हे हो तोहरे जे घर में मरर जी। बेटिया हो हुआ न बाबुआ। उ सब के घर में है ये बड़की माय। है तुम्हारा राजी हो, गोपी हो राधा, नगार में। बड़की माय। हाँ। सबके घर में बेटी पुतोह बसैये। एगे तोरे टा घर में पुतोह बसै छ, हमरो घर में पुतोह बसै छै। तोरा त एगो न, हमरा 7 गो छै। 7 गो छौ, तें तोरा ज्ञान चुबै छ। हाँ। तो हमरा पुतोह के तू एहन बात किया कह देलहो हो? किया कह देलहो? बड़की माय गे। हाँ। तोहर पुतोह से इतना टा बात पूछलिए कि दुल्हीन तोहर स्वामी के गली बनस में कितना दिन भेलै ये? 12 बरस पुरले कि ना? इतने में त ई बाप रे बाप के तते देह पटके लागलो जे। ठीक है तू हमरा पुतोह के देखलो? हमें अपने से देख लिए नहीं के बड़की माय। गे ननकी गे, ए मरर जी के पुतोह के देखा दही तो दुल्हन के। बैठ दादी। हमरा नहीं के दुल्हन के देखा दही। तोरो पहले देखा दे छियो। नहीं नहीं दुल्हन के देखा दही। मरर जी देख ला दुल्हन के। बड़की माय। हाँ। एगे तोहर पुतोह त लाखों में एक छो। ठीक है। बड़की माय। ठीक है। हमें सुने। ए। की बात छे रे? भूल गेली? हाँ? की भूल जेबे रे? भूल न गेली? से की बात छे? भूल गेली? बोल भी न रे जे हे बात तोरा कहले रहियो। मने एगो कते हो एगो कसे हो। से हाँ? की बात छे बोल भी ने। भूल न गेली? की भूल जेबे? सठा देली के बचल छे। कोन चीज के सठा देलिए? अभी जे मरर जी के देखैली त हमरा ल बचल छौ। एक बात तू जान ले। कथी? कि देखे वाला चीज सठै नहीं है बेटा, खाए वाला चीज सठै छै। वएह त कहै छियौ बचल छै त हमरो देखा। नहीं छै त कोनो क्या बात। मरर देखे रहे तू नहीं देखली रहे? अब सब अब तोरे के कहै जा जाता। देखबै रे मरर के हमे किया देख लेबो दभी ककरो हमे लए लेबै हमरा दभी पर्सनल आ ओहिना हमरा पर्सनल देखेबी तब ने हम देखबो। हमे दोसर के देखला हम नहि देखै छियै। रे तोरा बड़ा दुल्हन के देखे के शौक छौ तऽ की सब आबले ये? एगे एहन सब बात पूछे छै गा? ई सब गप कोई नहि पूछे छै। एते टा के भए गेली, बूढ़ भए गेली, बुद्धि ज्ञान नहि छौ। एहि भरल सभा में जाके ककरो पूछी ते कोई जे दुल्हन देखे ले जाइ छै तऽ की करे छै? ओकर सोस कहै छै जे फलना चीज लए कहियो। नहीं रे, तोरा सनक लोग देखे छै तऽ पूछे पड़े छै। ई सब गप नहि कहै छै। आ जब तू पूछ देली तऽ कहियो किछु लए के लिए ये? से किछु लए के लिए रे? बता दियो। हाँ? हाँ, बोल ले। तोरा दुल्हन ले लए के लियो या लखनऊआ साड़ी आ तोरा ले कलकतिया बाली। हर भाग ले पढ़िए कि हम तोरे साड़ी ले बैठल छै हमर दुल्हन। अब ले। अरे? देखा देखा। के देखा दे ना कि ये छोड़ा के। एगे। हाँ। दुल्हन के तो ओए मरर जी के देखा देली। हाँ। आ तोरा ये मरर जी के क्या? हमरा ने के दुल्हन के देखा ना देली। बस ने। हर भाग ले किया। बाप रे बाप, कहल नहीं जाय छै आ कहल बिना रहल नहीं जाय छै। कोन खेत से लावली रहे? या ने तोरा कहै छियौ। हाँ? खेत के चीज छियै। आगे? हे गे बड़की माय। हाँ। बाप रे बाप, तोहर दुल्हन तो सब चीज में ठीके छौ। की कहियो, कह दियो। हाँ? की कहबी? हे गे तोहर दुल्हन के आँख आर नहीं फुटलो ये? एकरा पूछो, एकरा ज्ञान छै आ दुल्हन देखे ले हैरान छै। अब कह, एगे अभी हम तोहर पुतो के देखलियो तो दुनू आँख रे मुल्ले, त हमरा लागल आँख आर नहीं जागले ये। तोरा नहीं पता नहीं छौ? हाँ? तू कभी जीवन में कन्या आर नहीं देखलिए? नहीं देखलिए रे कहिए। हैं? कि नया नौतर दुल्हन के देखिए तो आँख के बंद कर लिए। हाँ, दोनों टा विचार ले की ने कहे छौ। माँ जी। हाँ। माँ जी। हाँ, बोलो नहीं। आब स्वामी के याद बर्दाश्त नहीं जीत। ठीक है, छे, तू जा आराम करी हो। ठीक छे माँ जी। ठीक छे, जा। गेनन की? की? जो दुल्हन का आराम करा दी है। ठीक छे, जाय छियौ। गे बड़की माय। हाँ बेटा। चल ऐसा गप को छोड़ दी। अब ई भरल सभा में ये ई बात कह दे कि भोज भात दभी कि नहीं दभी। मरर जी, अगर तू पूरा सर समाज एक छो बेटा, हाँ। तो भोज तो हमरा दे के पड़ते बाबू। हे गे बड़की माय। हाँ बेटा। कहे में तो तू कोनो चीज नहीं छोड़ली। कहली हमें दहेज नहीं लेली, चार चक्का लेली। हैं? कहली पढ़लो लिखल छे तो कहली खूब पढ़ल लिखल छे दुल्ही। हैं? हाँ, बोल ले। भोज भात क्या सांझ दभी भरल सभा में कहो, क्या सांझ भोज दभी भोज। बेटा। हाँ। 3 सांझ भोज जरूर देबो। 3 सांझ भोज दे देबी? हाँ, 3 सांझ भोज देबो। हे गे बड़की माय। हाँ, बोल ले। जब तू 3 सांझ भोज दे के लिए रेडी छी, तैयार छी, तो पहलुक सांझ में कथी के भोज देबी? पहलुक सांझ में बेटा दाल भात तरकारी देबो। दाल भात तरकारी। हाँ। आ दोसर सांझ में? आ दोसर सांझ में घूम घुमौआ। घूम घुमौआ केकरा कहै छै गे? कम कम खाइ छौ, पता नहीं लागै छौ। घुमा घुमा, अच्छा, घुमा घुमा जे बनबै छै ओ जिलेबी गे? हाँ रे। अच्छा, तेसर सांझ? आ तेसर सांझ में बेटा हाँ। ललका उजरा गोले गोल देबो। कमे बोल, घुमा घुमा खाली बोले छी। उ गोलका गोलका गे? हाँ। अच्छा, रसगुल्ला के भोज देबी? रसगुल्ला के भोज देबो। बहुत बढ़िया छौ, एगो बात हमरो मानबी? हाँ, बोल ले। जाय दिन दाल भात तरकारी के भोज करी है। हाँ। नहीं मानबी, नहीं कहबो, कहीं नहीं मान ली तो बाप रे बेइज्जती भए। नहीं, नहीं, बोल ले रे तू। नहीं, नहीं, नहीं कहबो। जब तू एते बात मना लेली तो एगो बात माने में की लागल ये बेटा? कह दियो। हाँ, बोल ले। जाय दिन दाल भात तरकारी के भोज देबी ने? हाँ। तो वही दिन पापड़ देबी ने? पापड़ जरूर देबे बेटा। पापड़ के तोड़िए ने। पापड़ के सौंसे सौंसे रह दिए। आए हुलास के बाबू भैया, आए गाम के बाबू भैया, माँ बहन से जे खेते ने कते बाप रे बाप सौंसे सौंसे पापड़ दल के रहे गए। नाम भए जेतो नाम। ठीक छै बेटा, सौंसे सौंसे पापड़ रहतो। आ कहियो जे घुरि फिर के गाँव में भी कहते है या बड़की माँ चलि एलै, सौंसे सौंसे भोज के पापड़ दै छै। बोली ने ठीक छै बेटा, सौंसे सौंसे पापड़ रहतो। क्या दिन में चलि एबो से कह। आइ के पचमा रोज चली हो हमारा दरवाजा पर मुँह धोले धोले। जो जल्दी से व्यवस्था कर, हमें पचमा रोज आबि रहल छौ बड़की में, भोज में कोनो तरह के दिक्कत नहीं होना चाहिए। ठीक छै बेटा, जो जल्दी व्यवस्था कर। हे श्रोता समाज और पोपीपुर नंदग्राम के सर समाज हमरा जोर जबरदस्ती भोज गछा लेलकै ये ताकि साखी रखे छे घर के देवी कहिल के। आ बाबा धर्मराज के की हो मालिक, अगर तोहर सच्चा भक्ति कैले है बा तब 5 रोज से पहले हमर बेटा हमरा घर चले हो ताकि पोपीपुर समाज के मुंह में ताला लग दी हो मालिक, तो अपन संस्या प्रकट करी हो। आगे तो हरे सु मरिया कहिला माय। हर के देवी जागा ब्रह्मा भवानी गे। रही माता जी के दुर्बल पारसा सहाय। राही ऐसा हाय मैया, बुढ़िया है वो पर मेहरा ही है। किया हे मैया, रही मैया हमारो बसहा ही ना। आगे तोहरे के सु हर के भवानी गे। भोज हमें अच्छा देख लई ली माता जी के लाजिया के बा बचाई। राखी है ना चरियन मैया, बुढ़िया एऊ पर मेहरा किया। किया हे मैया, हतरा की नजर है मैया, बुढ़िया के ऊपर रमे ओरा। हतरा की नजर है मैया, बुढ़िया के ऊपर रमे ओरा। आगे निपते को सत्य भवानी गे। तारा सखी गई लई गे हमरो। भूपति पाचा कैसे गचूटा की अब जार लई। आसनी पैते हैं मैया, तल माता की आइए गेलई। गुरु गोरखनाथ। हरिओम।